संगठन है वो बहुत बड़ा है, मगर ये संगठन का जो मजा है वो संगठन में हाँ, तो इनका नहीं है। मुकाबला नहीं कर सकेना। हाँ। क्यों? हमें सनातन महासम्मेलन दिन आता से हजार दिन जय धर्म। है सबसे दिया थी। जय धर्म, जय धर्म, जय धर्म। तो आइए बाबा मन, हमरे कर 2024 3 दिवसीय महासम्मेलन बहुत अच्छा रहे। नहीं रहे कि नहीं रहे? बहुत अच्छा रहे। हम ले तो बहुत अच्छा रहे, लेकिन आप केकरो ले अच्छा नहीं रहे तो नहीं कह सकीला, काहे कि सब जैसा आदमी कर मन में बहेला। अच्छा जो सोच राखी ऊपर ले अच्छा रहे, बुरा सोच राखी ऊपर ले तो नहीं कह सकीला। से ले अब आबे तब नहीं अच्छा के जानबे, आबे नहीं करमे अच्छा जानबे कहाँ से? दूरे दूर से खाली बोलमे तो अच्छा नहीं निभे सकेला। एक दिन आई बोले के सम्मेलन में तो वो सब चीज के नहीं जान सकेला। तो मीटिंग आई जानी रही सुनी धर्म के बारे का है कैसे के तबे तो मजा के पाई। अब दूसरा के बात सुनी, दूसरा के कहल के सुनी और आबे नहीं करे, एक दिन आई सम्मेलन में वो भी मजा के नहीं जान सकेला। मजा के तो हम ही नहीं मन जानीला। तो से ले बहुत सुंदर बीतला और आवे साल आओ सुंदर से मना। हमें के बस हिम्मत हारे न खे और धर्म में धीरे धीरे हिटते रहे खे। जे करबे से धरती आयो और सूर्य बाबा ही करबे, इमन से बढ़ के कोई ना खाई धरती में। तो यह मना हर चीज से ही हमने आगे जाती है और आगे जा यह मना दिशा निर्देश के माध्यम से जा, कोई मानव का दिशा निर्देश से नहीं जा। तो दुनिया में तरह तरह का संगठन बनाते हैं, लेकिन मौके नहीं लागे इस तरह का संगठन नफे आए हुए हमें क्यों ना इतने चाहिए। संगठन लेकिन संगठन है वो बहुत बड़ा है, मगर ये संगठन का जो मजा है वो संगठन में हाँ, तो इनका नहीं है। मुकाबला नहीं कर सकेना। हाँ। क्यों? सबके बुद्धि तो सब सब मानव के देवेला, आयो बाबा ही देवेला, लेकिन अगर इतना बढ़िया इस जगह के चुन के विश्व के लिए ही चुन के बना है तो इमन भी कुछ ना कुछ सोचत बुझत होवे, तबे आज छोटा रूप होवेला तब बड़ा रूप होवेला। तो हमरे के ऊपर से कोई मतलब नहीं, छोटा हो या बड़ा हो, हमरे के निरंतर चलते रहना है, धीरे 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 चलते रहना है। हमरे का धर्मवीर बाबा खूटा बाबा आयो के सहयोग देते रहना है। छोटा ही है लेकिन जिस दिन का रूप के दिखाए लगी तो किसी के दिखी किसी के नहीं दिखी, एखनो किसी के दिखेला को नहीं दिखेला। तो सेले हमें मन के सोचे भी न खे, घबराए भी न खे, निरंतर शायद किस्मत वाला है जे कि आज इस धरती में आए के ई कलयुग में इस तरह का मार्ग में चलत ही, डहर में आवत चलत ही। सेले छोटा कहे न खे, छोटा नहीं है, बहुत बड़ा है। आयो भाई की सोचत है आवी समय, समय से बलवान कोई चीज नहीं है। समय आवी, उस समय आवी उस दिन सब चीज होगी, समय के साथ होगी, समय से पहले भी नहीं होगी, समय से बाद भी नहीं होगी। हमें के समय के इंतजार करे पड़ी। मन भी तो कुछ सोचत हो भाई, इस का बोला पापी मानव भर चाहे पाप में, पाप में ही ज्यादातर आकर्षित हैं। तो खाए गलत तब आए बाबा रास्ता के सुन के माया दया करे लायक है, लेकिन क्यों आए बाबा ऊपर माया दया करे वाला न है हमार मानव आदिवासी विशेषकर। वो मन में जब उपवास प्यास करें तो कहे ना मन की नहीं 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 खाना है, नहीं खाना है, लेकिन मन के छोड़ हाँ के देखे सेरे के को काम है कभी ना कहवा आयो बाबा चुनत है। बाबा कैसन बताते रहे आयो हम कैसन गोटा गोटा के सूप में टघरे ना टोकसे ना, तो वहे रखे गोटा गोटा चुन के एकदम खड़ा कर दे पॉइंट पॉइंट में। ऊपर बाद लेड़ेंग झड़ेंग पीछे ऊपर वर्णन रहेला नहीं, पॉइंट पॉइंट के विशेष मानल जाएगा। उसी तरह का चुन के खड़ा कर ले तलवार जैसन धारदार। ऊपर बाद कहाँ जाबे गीत कैसन गा गावे कहाँ जवाब है, कहाँ जवाब है, एक दिन घूर के हिया तो कहाँ जाबे, कहाँ जाबे ई धरती आयो से और सूर्य बाबा से कहाँ जाबा के देवेला खाए के पिए के रुपया कमाई के के डिंग हाके के रखे रुपया कहाँ से आवेला रुपया के लूटे लागी नहीं, किस तरह लूटी समझ में नहीं आई। सबके लिए जी का करबा धर के धर के रहबा। तो से है हमारा धर्म इतना साफ सुथरा सुंदर है, खाए आप दूसरा बजाए तो नहीं आवत है, कहाँ जावे? कहीं नहीं जावे। आवन हम चाहे कहीं भी जाए, झंडा ले लेके जे एखन विरोध करत है नी ले सरते आवी ऊ चाहे हथा होते आवी, कहाँ जाई? कहीं जगह न है। जे जानत है से जानत है, नहीं जानत है से तो अब नहीं जानत है। अब तो कठोर इकर हमरे का धर्म का कहे ना, थोड़ा सा कड़क है। तो कड़क का ले बना है बाबा, हम खुद सोच के बना हम तो ईमान में आई तो कड़क तो थोड़ा सा करक पड़ी, अपना ही पड़ी। तो मैं तो बार बार कहूँ ना कि घर का नारी लक्ष्मी है और सर्व सर्वा नारी ही है, नारी ही का पूजा दुनिया में पूजल जाएगा। तो उस लायक रहब तब नहीं पूजा करबै, नहीं तो नहीं करबै, देबै भरत में। उस लायक अपने आप के बना तब ठीक है। हाँ, इधर इतना बुद्धि देवेला, इतना बुद्धि देवेला कि मर्द के हमरे मुट्ठी में रख सकीला, रख सकी कि नहीं रख सकीला, लेकिन हम जानते नहीं करब तब कहब मुट्ठी में रख सुनी घूमनी ठुमरे ठुमरे। तो इस रास्ता में कराई के रहे के हमरे के तब पार, नहीं तो नहीं पार। इकर विधि विधान बताल जाएला, बाबा जरूर बताएला, बता है झंडा गाइड देहा तो इसने नहीं गाइड होगा। उकर पालन करे के, पालन करा नहीं, बस जीभ का स्वाद का हटाई देवा, पालन ही पालन एकदम सुख आ सुख, शांति ही शांति। दुख भी आई भी बताई लागी, आ दुख के भी झेले के शक्ति मिल जाए खुद के, मेरी जान नहीं लागी एकदम। आई बाबा ही सुख आ दुख सब देवन जीवन में। जो जीवन में आंख में देखती गढ़ा ढोढ़ा, उसी तरह ये अंधकार के जीवन में भी उसी तरह है गढ़ा ढोढ़ा, ऊपर में चलना है हमरे के। तो चले के लिए अब आई बाबा हम याद नहीं करो, भले कहाँ से हमरे देखे पा नहीं देखे पा। तो सबसे अच्छा मार्ग में आ ही रास्ता में डहर में, डहर के छोड़े के नख है, घबराए के नख है, धीरे धीरे धर्म बढ़त है, हड़बड़ाए के नख है। आप एके बार हड़बड़ाए जे है इतना संसार के संभाल पारी नहीं पारी, सेल सब बुद्धि देबै सेल तैयार करत है बाबा। तो इकर में हमरे के डराए भी नख है, आगे भी नख है। नील उड़ावत है तो अगल बगल से पूछा और इकर पालन करे शुरू करा। कोई कोई बहुत मन कहत है कि अरे साला रोज पालन कर, हानि न दे तो मांस न दे तो भी है सब तो जब जाके तब बोले ना, तो का कर भूले जइला पूरा शक्ति और भक्ति मिलत है। कहें तो जा जा तो उन्हें शक्ति और भक्ति मिलत है। एक नया नौजवान लड़का देवत है, एक नौजवान लड़की देवत है, चाहे दिन में चुटकी बजाए के भाग जाई, कहाँ शक्ति मिली? सब बर्फ हो जाई। जे है बुढ़ापा वाला शक्ति, परिवार वाला शक्ति, देव वाला बताए वाला आप देवे वाला आयो बाबा ये एखन बिचल नहीं सके हैं। और लड़का लड़की के कहीं देख के जवानी वही देवे ला आयो बाबा भी रंग रंग कराए बाबा परीक्षो देवे ना, लेकिन आदमी मन घूमो चल जाए जब कोई बात नहीं आए वो हम हिचकाए के घूर के आवे। और ऐसा ऐसा मतलब छोटा छोटा परीक्षा होल, परीक्षा स्कूलिया के भी होल, जीवन रूपी भी परीक्षा होवेला, सब में परीक्षा होवेला, लेकिन हमने सोचे के नहीं जानिला, बुझे के नहीं जानिला और कहिला ऐसा होला वैसा होला ऐसा होला। हमार धर्मवीर लाइन बड़ी कड़क है, छोटा छोटा बात के रुसिया होवे के नखे, छोटा छोटा बात के रुसिया है के बहुत बड़का कलंक में हमरे ढुक जा आ ढुकत भी है। सेले तोहरे मन छोटा बात के सभी दुख न लेवे आ और थेथर बना के कितना गरियाई ना आयो बाबा में जाबे करब कितना तो का कहबे बढ़िया नहीं कहबे ते जा धर्म का खातिर इस टाइप का होए चाहिए तब नहीं होई। छोटा सा बात मिल गेल तो उखे टुकुर टुकुर बहुत 4 साल धोई दी से धोई ऐसा कहे बाबा ऐसा बिल्कुल के हटावा नहीं है। ज्ञानी मानव ऐसा पड़ी होता है, ज्ञानी मानव सोना को जोड़ते हैं उसी तरह का जुड़ जाते हैं। कितना गांठ जैसे धागा को तोड़ने से जोड़ने पर गांठ बनता है, लेकिन सोना को जोड़ने से गांठ नहीं बनता। तो वही सजन व्यक्ति बुद्धिमान व्यक्ति सोना जैसा होते हैं, तो उस तरह का होगा तभी धर्म में ही ठक पागा। यहाँ छोटा छोटा बात के लेके चलते चलबा तब तो गेला। तो आयो मन के कहो ना जैसे शांति सुख नहीं मिलेला, सुख मिल के शांति सुख के भुला जाए ना, बाबा हमके संभाल नहीं पावेला। तो ये धर्म में है, सब चीज धर्म में है। थोड़ा थोड़ा कष्ट करके पड़ी तबे तुम सुधरा। सुधराए के लिए सुधराए खोजबा तब तुम कष्ट नहीं कर बाबा कैसे सुधरी, परिवार कैसे सुधरी? हैं, थोड़ा सा कष्ट करे पड़ी, सिंपल से थोड़ा सा कष्ट करे पड़ी। एकदम सिंपल रोज पानी भर देली आज बाबा सुधरे के गोहराई देली उकर में नहीं होई, कुछ थोड़ा सा कष्ट करे पड़ी, कर ले लूप सीखे पड़ी आओ नया से तबे जाके सुधर सके ना। और नारी कभी जीवन में घर छोड़ के ना भागबा। घर का लक्ष्मी नारी है, केतनो कलंक है, बाप रे क्या कारण है जो कलंक आवेला, कहीं के तोहरे मन के मुरुक आई बाबा के गोहरावा कांदा सुनावा और थोड़ा सा कष्ट करा का रखे नहीं बते सोच देवी तुरंत देवी। और अगर घर छोड़ के भागबे नहीं तो सारा चीज विनाश हो जाए, उ नारी के सजा देवी। मैं एक दिन गलत कर दूँ, मैं एक दिन थोड़ा सा बाबा कुछ नहीं कह रहे लेकिन मैं भाग जाए हूँ बिना गलत नहीं करो तो चला आयो दाग से पीछा होवेला। बाबा एक शब्द कहे नहीं पा रहे, इंदर गलती नच की तंगा उनके ऊपर कान में सुनाई उनके तनी सुनाए तब वो इंदर मानच की इंदर मानच की तो वो सब नखे होना। हाँ उधर जाना है और सलट के चलना है, दोनों को बराबर चलना है। नारी को पति को सहयोग देने के लिए ही लानल है, सहयोग देवे के लिए। तो अगर हमें सहयोग नहीं करब, जैसे बाबा गरिया थे थोड़ा सा सहयोग पड़ी कमाई के देला और उकर बात के पीछे बात उल्टा रखे। अगर वो जे भी कहलक तो साला ये है फिर मुंह है मोर मुंह नखे का मोर उल्टा नहीं जानन का गरिया नहीं जानन का कहीं का अगर उल्टाई देबे तो वीर हो जाई तब तो धुनी तोहर के हमरे के तो उतना पावर नखे क्योंकि उल्टाई के मारते तो लूट के उके मारे वैसा नहीं पाई सकीला देवी जितना मर्जी से ले उके वैसा नहीं होए है। बात के हमरे के समझाए के जो सहेक है सहनशील शक्ति बिल्कुल जबरदस्त लाने के लेडीज में, काहे कि नहीं साहब नहीं गूंगी बहने तो कितना मारेला अब कितना करिए अपन आदमी है के अपन आदमी है के अपन भगवान है के तो के सही लेना विजय एकदम विजय ही विजय। लेकिन सह के विजय प्राप्त करना है। अगर दुख भी होई तो पूरा नाचवा के दुख होई सुख आई तो पूरा नाचवा के सुख आई तो अपन पति है के अपन भगवान है के तू के हमरे के साथ देवे खाए कि ना के हर जगह साथ देवे खाए, चाहे कर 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 बोले चाहे काय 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 करे उस जगह साथ देना है ना। तब बुढ़ा अब का करे गलती हो गई लगता अब दे आपको का इस तरह करके लोन या तो धीरे धीरे कोनो अंत गुंगी बन तो तब लड़ाई नहीं बढ़ी। नहीं तो घाम में नमक छिड़कावे तो दर्द करी आ चिंगारी में घी लगावे तो आई करी। तो उसे ले नारी के बहुत संयम से रहे के और घर के सुंदर बनाए के लिए नारी के हाथ में है सब चीज। तो इतने के बहुत ज्यादा मैं बोलत हूँ। तो धर्म हमारे का बहुत अच्छा है, तोहरे मन कभी ना भगवा कहीं जाए नहीं पाता, सब उम्मीद के लिए चलते आवा छलते आवा जैसे भी आवा लिखना भी कहीं सुख ना चैन ना शांति नहीं मिली। इकर लगे सुंदर कहीं जगह है ना छोटा सा रूप ना कहा छोटा रूप देखा तो सेवाला रूप छोटा नहीं रही तो आदमी का भीड़ दिखाई कोई फायदा ना है। भीड़ से भाई कुछ नहीं होएला, ज्ञान भी होता है, ज्ञान आदमी खोजत तो चलाए के लिए ज्ञान का जरूरत है, सब चीज का धन तन मन सब चीज का जरूरत है, बुद्धि का भी जरूरत है। तो से छोटा सा रूप है चल कोई बात नहीं, रूप नहीं छोटा है गलती बहुत है तनिक आदमी है तो का हो ऊपर से कोई माने मतलब नहीं होएला। बना के चीज बनाए को धीरे से लेगी एक दिन बनी कर विकराल रूप दिन अरे कह पर आ जे पिछवा लग पीछे जे आगे है से साला हम है जे पीछे हम पछुआ ये लोग हम का काम से पछुआ ले भाई छोटा सा बात के सहन नहीं कर पावे तो पछुआ है। तो से ले सबके परीक्षा होएला सुख में भी मतलब सुख मतलब तकलीफ से भी परीक्षा होएला अच्छा से भी परीक्षा होएला सब रंग परीक्षा होएला नहीं होएला उनकर बात ना ख्याल सोच देवेला सबे रंग देवेला सोचो देवेला हर चीज से आदमी के जानकारी देवेला एक प्रकार से नहीं देवेला। तो से हमरे मन के बाबा का पीछे कदम से कदम मिलाई के सहयोग कर दे। कोई जगह भी एक मुद आदमी होएला, हर स्कूल में भी एक प्रिंसिपल होएला, वो स्कूल के भी चलाए के लिए कोई और बड़ा अफसर होएना। तो उसी तरह है कि धर्म में चले के लिए एक तो सीनियर आदमी का बहुत जरूरत है, तो सीनियर हमें खड़ा हो जाए उनके हमें सपोर्ट बस करना है, सब जैसे सहयोग करना इतने करके अंत करो ना।